सोमार 4 डिसेंबर सान फ्रांसीस शावेर दोबाजीक परब. मुखेल वड. ही पळय म्हजी उतरां हांवें तुज्या तोंडान घाल्यान. नियाळाक आदार. आमी ल्हान आसतना आमची आवय आमकां उलोवंक शिकयता. आवयन एक उतर म्हणल्यार ल्हान भुरगीं तें उतर परतून म्हणटात. हे भाशेन आमी उलोवंक शिकता, तेर्स करूंक शिकता. पवित्र पुस्तक आमी आमच्या आवय बापाय कडल्यान वाचूंक शिकता. आयच्या पयल्या वाचपान आपली बरी खबर परगटूंक देव जेरेमियास प्रवाद्याक विंचून काडटा, पूण तो आपूण भुरगो म्हूण चिंतून फाटीं रावता. तेन्ना देव ताका सांगता, ही पळय म्हजी उतरां हांवें तुज्या तोंडान घाल्यान. जेरेमियास ही देवाची उतरां आयकता आनी ताची बरी खबर परगटूंक वेता. शुभ वर्तमानान जेजू बेजदर जाणांक आपली बरी खबर परगटूंक धाडटा आनी वेताना कांयच व्हरनाका म्हूण शिडकायता. आयज आमी आमच्या गोंयच्या सायबाची भाग्यवंत फ्रांसीस शावेराची परब समोरमता. भाग्यवंत इनास दे लोयोलान सांगलोली जेजूची उतरां सगळो संवसार जोडीत आनी आपलो जीव इबाडीत जाल्यार मनशाक कसलो आदाव. देवाची उतरां आपणायलेली आनी जेजूची बरी खबर देसा देसान परगटून गरीब दुबळ्यांची सेवा केली. पवित्र स्नाना वरवीं आमी पवित्र सभेचे वांगडी जाल्या. तर दिसपट्टी आमी पवित्र पुस्तक वाचून ताचेर नियाळ करून ताची जाणवाय घेवन आमी दुसऱ्यांक जेजूची बरी खबर परगटुया. म्हजो थाराव. आयज म्हाका मेळटल्या भावा भयणी जेजूची खबर सांगूंक वावुरतेली.